छत्तीसगढ़ ला मिल गे मेट्रो ट्रेन के सौगात। अगर आपो मन मेट्रो ट्रेन म चढ़े के सपना देखथव, त अब आप मन ला दिल्ली जाए ला नइ पड़े, काबर कि बहुत जल्द हमर राज्य म घलो मेट्रो ट्रेन चले ला चालू होने वाला हे। राज्य म मेट्रो रेल प्रोजेक्ट ला लेके सालों ले चलत चर्चा ऊपर अब मुहर लग गे हे। राजधानी रायपुर ले दुर्ग के बीच मेट्रो चलाए के तैयारी शुरू हो गे हे, जेखर रिपोर्ट बनाए बर राज्य सरकार कोति ले 5 करोड़ के फंड घलो मंजूर कर दिए गे हे। त आवा जानथन छत्तीसगढ़ म मेट्रो ट्रेन के का हे हकीकत। छत्तीसगढ़ के उप मुख्यमंत्री अरुण साव ह जानकारी दे हे कि रायपुर, दुर्ग, भिलाई अउ नवा रायपुर ल मिला के स्टेट कैपिटल रीजन के रूप म विकसित करे जात हे। एखरे तहत रायपुर ले दुर्ग तक मेट्रो कनेक्टिविटी दे के योजना बनाए गे हे। मेट्रो ट्रेन के रूट, जगह के निरीक्षण अउ रिपोर्ट बनाए बर राज्य सरकार ह डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट मतलब डीपीआर तैयार करे बर 5 करोड़ के राशि स्वीकृत करे हे। आप मन ल बता देथन कि ए क्षेत्र म मेट्रो चलाए बर लगभग 11,000 करोड़ के लागत आही। उप मुख्यमंत्री के कहिना हे कि मेट्रो रेल के प्रोजेक्ट अभी शुरुआती चरण म हे, जेखर काम शुरू कर दे गे हे। वर्तमान म भारत के 23 शहर म मेट्रो चलत हे अउ बहुत जल्द छत्तीसगढ़ म मेट्रो प्रोजेक्ट आरंभ होही, जेखर ले जनता ल बेहतर कनेक्टिविटी अउ आधुनिक सुविधा के लाभ मिलही। ए प्रोजेक्ट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के पर्यावरण अनुकूल परिवहन के विजन के अनुरूप हे। उहें, विष्णुदेव साय के पहल म मेट्रो प्रोजेक्ट ला छत्तीसगढ़ म आरंभ करे जात हे। छत्तीसगढ़ में भी प्रारंभिक स्तर पर है मेट्रो का काम, इस दिशा में तेज गति से आने वाले समय में काम होगा। अनुमान के मुताबिक 2031 तक राजधानी रायपुर क्षेत्र के आबादी 50 लाख ले ज्यादा हो सकथे। एखर सेती भविष्य के जरूरत ला ध्यान म रख के अभी ले बेहतर यातायात अउ शहर म ट्रैफिक जाम ले बचे के विकल्प तैयार करे जात हे। रायपुर दुर्ग मेट्रो ट्रेन के सपना कब तक पूरा होही, एखर अनुमान लगाना तो कोखरो बस के बात नइ हे। आप मन ला का लगथे, छत्तीसगढ़ ला पहिली मेट्रो ट्रेन के सौगात कब तक मिल सकथे? कमेंट म जरूर बताहू। मेट्रो ट्रेन के 1 किलोमीटर के रूट तैयार करे बर लगभग 120 ले 150 करोड़ रुपया के खर्च आथे। रायपुर ले दुर्ग तक मेट्रो ट्रेन चलाए बर लगभग 11,000 करोड़ रुपया के खर्च आही। अइसे नइ हे कि मेट्रो ट्रेन चलाए के प्रस्ताव ह छत्तीसगढ़ म पहिली बार आए हे, बल्कि एखर चर्चा पिछले 10-15 साल ले चलत हे। सबले पहिली 2008 म एही भाजपा के चुनावी घोषणा पत्र म रायपुर ले राजनांदगांव तक मेट्रो के वादा करे गे रहिस, जेखर बाद 2012 म चालू करे के प्रयास भी करे गइस, फेर खर्च अउ लागत अधिक होए के कारण मेट्रो ट्रेन ह भाजपा के घोषणा पत्र ले आघू नइ बढ़िस। अब दिसंबर 2025 म रायपुर दुर्ग के बीच एक घा फेर मेट्रो शुरू करे के शंखनाद करे गे हे। अब ए बार मेट्रो प्रोजेक्ट ह सफल होथे कि नइ, वो तो अवइया समय ह बताही। छत्तीसगढ़ म मेट्रो ट्रेन के बारे म आप मन के का कहिना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही, त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ के हर एक खबर के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।